के बात हो रही थी आपके, हैं? कितनी मना करी थी, छोरी ना भेजो, लेकिन ना, मेरी एक भी नहीं मानी। एक बात बताऊं तन्नै? हाँ। तै तो लुगाई सै, अर जब चार भाई आके बैठ जां ना, तो भाइयां की बात माननी पड़े सै। अर मन्नै बेरा सै, मेरी छोरी में कोई खोट कोनी, लेकिन भेजणी पड़े सै। मार देंगे जान तै वे उसनै। जान तै मार देंगे वे सै। अच्छा, न्यू तो वही रहेंगे, मार देंगे जान तै। थमनै बेरा कोनी अपनी छोरी का, उसमें एक भी खोट कोनी, और फिर भी उसनै टिकण नहीं दे वे। अरे खोट तो कोनी, मन्नै बेरा सै सारा, लेकिन के हो है, कई बार भाईचारा में बात आ जाए ना, तो भेजणी पड़ जाया करे। हाँ, भेज दी। हो गए न्याल थम तो, चिंता मन्नै रहोगी। चिंता ना करे, छोरा जा रहा है ना, लिया उसे। अरे इबकै जो उसे भेजूं कोनी। छोरा जा रहा है? कित जा रहा है बाबू थारा बेटा? ए, कित जावै था? वो डिम्पल नै उसके सुसराड़िये फेर दुखी लाग रहे करण। वो डिम्पल नै लेण गया सै। तो बाबू, मेरे तै क्यों ना बताई अक थारा बेटा उड़ै जा रहा है? ए, ज्यातै कोनी बताई, तेरी माँ नै बोली, या बहू फेर चिक चिक करेगी, ज्यातै। तो बाबू, मैं चिक चिक भी के गलत करूँ हूँ? ठीक है के न्यू बता दे दूसरे दिन ये तमाशे। ए, तो दूसरे दिन तमाशे तै न्यू बता ना, जिब छोरी नै तंग करेंगे तो इसमें छोरी का के कसूर है? बाबू, एक हाथ तै ताली ना बाज्या करे, किमे ना किमे खोट तो अपनी बेटी में भी होगा। हाँ, बस तन्नै तो छोरी में खोट दिखे सै। किमे ना किमे खोट तो अपनी बेटी में होगा। मेरी छोरी में इतना भी खोट कोनी। इसनै बात तो आवेंगी, भला घर जो मिल गया। माँ, भला घर किसे नै ना मिलै, माणस नै खुद नै भला बणना पड़ै है। अर इतना तो बाबू थमनै भी बेरा होगा, जै घर बसा के राखणा है ना, तो दो चार सुणनी भी पड़ै है। बराबर जवाब देण तै घर ना बस्या करै। ये तो सुणनी पड़्या करै, लेकिन हक सिर की। जिब उसके ऊपर कति अत्याचार होणा है, जिब वा के करेगी, पाणी सिर तै ऊपर चले जाए ना, जिब बोलै छोरी। बाबू, ये बात आंदी कोन्या थमनै, पर आज थारी बेटी पै बात आ रही है ना, जद ये बात करो ना, समझदारी आली बात थम भी घणी ए कर ल्यो। बेटा। थमनै सै समझ, चप्पर चप्पर बोलण लाग रही शामी। इस बहू नै तो बात आवै है, सारे उरै ठंडे आदमी, कोई किमे कहणिया कोनी, बेटी की ढाल इसनै राखां हां, जिस करके इसनै बात आवै है। जै इसको के ली तै न्यू करण लाग ज्या, दो दिन में या भी न्यू कहेगी कि मैं तुम्हारे घर नै जाऊँ। ठीक सै, या तो न्यूए बोली जागी, मैं थारे खातर चाय बणा दूँ। जा बणा ले। बेरा ना भाई, इस छोरी के पाछै पड़ी रहे या भी। आए बहू, इब तो तन्नै न्यू बेरा है कि डिम्पल आओगी, यो काम छोड़ दे अर खाण पीण का बणा ले किमे। खाण पीण का बणाणा माँ बटेऊ कोनी आ रहा गेल्यां, छोरी है इस घर की, आ जाएगी, जो बण रहा है ना वो खा लेगी। बटेऊ और तो किमे स्पेशल बणाऊं भी। के बात, छोरी मेहमान कोनी होती फिर ब्याह बाद? मेहमान न्यू तीसरे दिन ना आया करै तो माँ मुंह ठा के। उसका घर सै, आवेगी। माँ, उसका घर था तो उरै राख ले और कुंवारी, जरूरी था परथा करना, उरै मंडी बणवा दे और उसकी। एक तो कम बोल, मेरी छोरी पै दुख पड़ रहा है जब तन्नै बात आण लाग रही है। किमे दुख ना पड़ रहा, दुख तो उसनै देख्या ही ना है, देखेगी ना उस दिन बेरा भी पट जाएगा। अर जिस दिन दुख पड़ जाएगा ना, उस दिन न्यू झोले कोन ठाओगी, कूण में बैठी पाओगी कितै। ए, मैं न्यू कहूँ तू चुप कर जा, इतना बोलना अच्छा ना होता। तो माँ फिर तू कर ले ना अपनी बेटी का स्वागत, मेरे तै क्यों कह है? तो मैं तो करूँगी। हाँ तो जब तेरे उठती बैठती के लाग ना थप्पड़, जब तन्नै बेरा पाटै। रहण दे माँ, उरै आवै ना, 2 किलो तो चून लेप्या राखै मुंह कै, और उसके रंग ढंग नै देख के कती ना लागता कुत्सित क्यारी है वा। तू तो मेरी छोरी के हार सिंगार तै चिढ़ेगी, बात आवै तन्नै तो, उसका सुहाग भाग जीवै है, सिंगरेगी वा तो। माँ, मन्नै बेरा है, मैं थारी सबकी नजरां में बुरी बण रही हूँ, पर एक बात बता दूँ, मैं उसकी भलाई की बात करूँ हूँ, बुरी ना लागती वा मन्नै, भुंडी ना लागती, नणद सै आखिर मेरी। भलाई की बात करती ना, इस दुख की घड़ी में उसका साथ देती, तो माँ, उसका दर्द समझती तू। भलाई इसे चीज में है उसकी, अक वा अपणा घर बसावै। तू ज्ञान देगी के मन्नै और बड़ी बुढ़ी नै? माँ, बस बुढ़ापा ही ले राख्या है तन्नै, दिमाग कोनी तेरे में, घाम में धोळे कर राखे हैं बाल तन्नै। तेरे में है दिमाग, जाके अपना काम कर ले, ना बधा दूंगी देही नै। अच्छा? हाँ। या ना सोचिए माँ, समझ गई, सुण लियो ना। तो बोले क्यां तै इतनी? फिर मन्नै तो आके सींग ना फंसाए थारी गेल्यां, अपणा काम लाग रही थी चुपचाप। जै अपणी बेटी खातर मालपूड़े बणाणे हैं तो वा रसोई पड़ी, जा, मन्नै ताला ला राख्या है। फिर तेरा अचार घालूंगी के मैं? तू क्यां खातर ल्या राखी उरै? मैं उरै काम करण ना आ रही, ना ये सेवा पाणी करण ना आ रही, जो मेरे फर्ज है ना, वे तो पूरे करण लाग रही हूँ बस। के आग फर्ज निभावै है, मुंह पर जवाब दे तू। फर्ज तो तेरी बेटी निभाण लाग रही, उसे निभा दूं तो मैं भी ठा लूं झोले। डट जा, तेरे में इब्बे माड़े दिन आए कोनी है, जिस दिन आओगे ना उस दिन बात करिए मेरे तै। तो माड़े दिन भी कर्मां के आया करै, कर्म ठीक करै, तेरी बेटी नै कह अपणे। तेरे कौन से अच्छे सैं, तू बोलण लाग रही अच्छी अच्छी। क्यों मेरे सिर पर चढ़ण लाग रही है, क्यों अपनी जात तरवाण लाग रही है? सुणूं तो मैं तेरी आत ना, दो उल्टी ए सुणाऊंगी, फिर जाके अपणा काम ए कर ले। डट जा, आण दे छोरा नै लेके। हाँ। उसनै कहूंगी ना, छोरा खींचेगा तेरी लगाम। हाँ, खींचेगा। हाँ। गोली मरवा दिए मेरे में, लटकवा दिए फांसी। मरवा दिए। तेरी जिसी के तो गोली भी लाग जाएगी। ये तेरी जिसी बुढ़िया नै तो बहुआं के घर उजाड़ राखे हैं। ना ये बेटे बहू भी सुख शांति तै रह सकै हैं। आ जा बेबे। कोई दिखदा ही कोनी, कित गए सारे? यो बैठा बाबू। रक्षे। आओ भाई। ईब तो तू गया था, इसा तावळा ले भी आया। राम राम बाबू। आया। मैं तो जाऊं था। और ठीक सै बेटी? बस में उतरती मिली मन्नै तो। अच्छा। और ना इसने बताई। हाँ, इसी के तावळ थी, मन्नै भेज ना दिया था अक्षय। तो बाबू, फोन करे थे मन्नै, इसने ठाए तो कोनी। मैं सोची के बेरा ना आंदा हो, फिर इसकी बाट देखूं थी मैं। मेरे भी न्यू थी, इन्हें जल्दी जल्दी फोन करया, मैं कह रहा के बात हो रही है। हाँ भाई, तू तो न्यू ही बाट देखै, कद सी वे मन्नै मार दे अर फिर तू आवे मन्नै नू लेण। किस तरह मार दे? तू नू किसी बात करे बेटी? नू मार दे, कोई 14 का साल है? मन्नै ना बेरा बाबू, कहबे तो थारे तै कह ली, थारे तै वे समझाए तो जाते कोनी, अर मैं ना जाऊं इब उनके। ठीक सै, ना जाइए, इतनी काहल ना करे, ठीक सै ना? आई सही। ये बात ना, हम आप बात कर लेंगे। माँ। ठीक सै के माँ तू? ए, ठीक सूं, तू बता, के रोज का हंगामा हो रहा है यो? राम राम बेबे। राम राम भाभी। ठीक सै के? हाँ, ठीक सूं, तू बता। बस मैं भी ठीक ए सूं भाभी। इतनी तावळी क्यूकर पूछ गई तू? इब्बे तो गया था तेरा भाई, हालांकि मेरे तै बता के तो ना गया कित जाऊं कित ना, पर फिर भी घणा टेम तो ना होया था इसने लिकड़े। हाँ भाभी, वे मेरै मारे थे अर मैं मरण की बाट देखूं, अक फेर मेरा भाई मेरी लाश नै ठा के ले जावैगा। डिम्पल, नू कोई किसे का ना मारे, बातां ए माणस मर जाए के? अर फेर तेरा भाई जावे अर बात करे उनते, जब समाधान हो बातां का। भाभी, उनते बात करण की कोई जरूरत ना है, अर ना मैं बात करण दूं। मैं मेरे माँ बाबू की बेइज्जती ना होण दूं। बेबे, बात तो करनी ही पड़ेगी, नू के काम चाल्या करे? अरे के बात है, आंदे साथ थम सारे जणे इस छोरी के ऊपर सिर पर चढ़ गए। बैठो भीतर, पाणी पियाओ, जिब्बे तो किमे आराम तै बात करया करें। आंदे वा नूना बहू लागी, नूना तू लाग गया। ना इसने फोन पे बताई। अरे तो क्या हो गया, ये बता देगी आराम तै, किमे पाणी पात की पूछी सै पाछे। तो बाट देखण मैं होने जाऊं रे। फिर भाई, मन्नै तो फोन मिलाए थे, तू ठावे भी है फोन। डिम्पल, उनके घणे हाथ तो जदे पड़ रहे हैं, जब तू एकली झोला ठा के आ जा है। जब तेरा बाबू तेरा भाई जा ना, तो उनके इतने हाथ ना पड़े। ये तो बेटी समझ राखी है उनने तू। ये तो बेटी सारी बात ही बुरा करो के। पहले माई से किमे चाय पाणी की पूछ लो इसने। या किमे घणी दादी बन रही है। ओए। हाँ। माँ, ठीक सै, कोई बात नहीं, थम आड़ै कलेश ना करो। ठीक सै बेटी, आराम कर ले, फिर सामने बैठ के बात करांगे। और किमे बात होगी, वो भी बूझ लेंगे उनते। भाई, आई सै, किमे बात होई सै ना, तो आराम तै पूछा करें। आंदे नू नहीं, गेट के भीतर बड़ी कोनी, जिब तक पहले चार भाषण वा बहू देण लगी, ऊपर तै तू देण लग गया। किमे तो बेचारी का उनने सिर दिमाग खराब कर रखा है, ऊपर तै थम कर दो। वा बात कोनी बाबू, किमे तो बताओ है, इस गेल होया के है? हाँ, तो बताओगी, आराम तै बूझ जांगे, सारी बूझ के ना फिर बात करांगे। अगली सांप ना हटाऊंगा, जिक्र ना करो। बालक सै पर। किस तरह मेरा पट्टा, किसकी गलती है? अरे तो बालक सै, इसने कोनी ज्ञान इतना। ठीक सै बाबू। समझा दियो। समझा देंगे। एक पानी का गिलास दे के जाइए मन्ने। माँ, देख ले, मन्ने तो कह दी है तेरे तै, इब मैं उस घर में जाऊँ ए कोनी। जे तन्ने तेरी बेटी जिंदा देखनी है ना, तो तेरे धोरे राख लिए मन्ने। तू ना चिंता ना करे, उरे रहोगी तू, दाऊ रहोगी, ठाठ तै रहोगी, बता। कह दिए, बाबू ने कह दिए, फोन करे ना वो, तो उसका फोन नहीं ठाओगा। बेबे, थोड़ी बहुत तो गलती तेरी भी होगी, अक वो मार दे है। हाँ भाई, मेरी गलती सै, मैं के नाटू हूँ? एक बात बता, तेरे कोई मारेगा, तू मार खा लेगा? तू कोन बोले के स्यामी? तो उसका सर फिरै के, बिना बात का मार दे है। भाई, तन्ने ना बेरा आजकल की सासू किसी हो है, हैं? आगे आगे काम करो, फिर भी कई चीज ने लेके ताना दे देंगी। अब तू तो खाली हाथ आगी, के दिया तेरे माँ बाप ने? ये बात करे वा मेरे गेल, हैं? क्यूकर सुन लूँ भाई मैं? अक्षय, तन्ने बेरा कोनी के डिम्पल का, या उरे बड्डी होके गई है, इतना तो बेरा होगा, इसमें कोई कमी ना है। अर फालतू में मार कोनी खाई जा। जब भी तो कहूँ, एक बार जाके बात करांगे। के आग बात कर ले उनते, कै बार समझा लिया बटेऊ, मानने सै किसे की। चाव ने घर ने बिठा लिया, बता। अरे, थोड़े दिन उनका अकल लागण दे, घर ने रही जाएगी डिम्पल, इसने कोई दिक्कत कोन्या। अकल लाग जाएगी ना, जब बेरा पाटेगा उनका। आड़े रह ले कितने दिन भी, कोई दिक्कत वाली बात कोनी, ठीक है? और दूरी ते ना दरार पैदा होया करे। अरे भाई, एक बात बता तू मने, बाबू ने कै बार फोन पे बात कर ली, कितनी बार समझा लिए, आई उनके समझ में? तो काम ना चाल्या करे, ये बात हमेशा में क्यों करे? तो कै बार बुला लिया बटेऊ, आया सै वो, बैठ के बात करी है उसने, नू बता। जरूरत तो हमने है ना, छोरी तुम्हारी है, हम तो जाना उन्हें पड़ेगा। जरूरत कोनी, इसका मतलब। भाई, पढ़ा लिखा होके इसी बात करे तू, हैं? न्यू बता, मैं थारी छोरी सूं, छोरी तै बड्डा के धन हो है? बेबे, छोरी वाले ने हमेशा नीचा देखना पड़े है। हाँ, ठीक सै तो भाई, नीचा देखी जाओ, थारी नाड़ काट लेंगे एक दिन, फिर के करेगा तू? इसके समझ में ना आती माँ। इसका के समझ में आओगी? अरे वो तो इससे की हद छाती है रोला कर दिया, उनका मार दिया, किसकै लागेगी? वो अपणे कोनी। तो भाई, मारण की तो मन्नै कोनी कही। तो फेर रास्ता भी हो कोई में। फेर तू के चाहवै है, मैं उनकी मार खाए जाऊं, हैं? मेरी बात सुन रे, जब बटेऊ नै घर बसाणा होगा ना, तो आकर उरै माफी मांग लेगा अर ले जाएगा डिम्पल नै। ठीक है? अरे भाई, मन्नै तो एक बात लागै है, इब तन्नै न्यू लागण लाग गया अक मैं आगी ना तो तेरी बहू का काम बध गया। किसी बात करै बेबे तू भी? और के? न्यारा करेगी यार? या बात सै भाई, आंदी देख ले भाभी क्यूकर बोलै थी, हैं? माथा में तोड़ी पड़गी अर फेर चपर चपर बोलण लाग रही। बेटा, उसने भी देखना चाहिए। अच्छा, इतना बोल जावा, उसका बड़ा ज्ञान सै उसनै, और दादी बन गई के? इस्से की बात में क्यूकर आगै आया करै? बस कहीं बुरा चाहवै थी। फेर भाई, आई थी मैं, चाह पाणी की बूझे, तसल्ली तै न्यू कहवै। समझाऊंगा मैं। अक तेरी सहेली बरगी हूँ, बता दे के दुख सै, पर ना, उसने तो मेरे में कमी काढणी है। और ठीक सै माँ, जमाना बदल गया इब। बदल गया है। इब सब बहुआं की सुणै है। कोई ना, छोड़ दे भी टेंशन है, उन्नै समझा दूंगा ढंग तै। ठीक सै समझा दिए भाई, मैं तो न्यू ही चाहूँ हूँ, थारा घर बस्या रहे, ना इतना बोलना। मन्नै न्यू कहै तेरी बहू के डिम्पल में कोई कमी है, ठीक है, जब बे बहू राजा तीसरा दिन बैग ठा कै नै, के कमी है इसमें? वा अपणा ना देखती, मन्नै न्यू कही थी, मखा ए तू रोटी बणा ले जाके नै, न्यू कह क्यों बणा लूं, जब थमनै इतनी छोरी प्यारी लागै तो थम बणा लो, ये उसके जवाब देणे हैं के? जै इतनी ही बोलै माँ, तो पहले ही बता सकै थी ना। अरे डिम्पल नै लेके बोल री है, और तो मन्नै किम्मे कोनी कहती। या क्या इसका आधा रोटी ना बनाऊं, ये भी ना करूं, वो भी ना करूं, वो क्या करेगी आड़ै वा? बस तो फेर इसका जवाब मांग तू उसतै। ठीक सै, मैं करूंगा उसतै बात। कितनी मेर ले है उसकी। माँ, देख लिया नहीं बे, हैं? न्यू कोई कोन चाहवै अक जमाई है ना, छोरा जिसा बण के रह, न्यू सब चाहवै हैं अक छोरा है ना, बढ़िया रह, बहू कै आगै पाछै हांडे जा। अर मन्नै लागै सै, तन्नै भी भाई के कान कोन खींचे, जद इतनी मेर लेवै है। मैं के कान खींचूं इसके, मैं तो न्यू सोचूं घर बसा रहे बस। ठीक सै फेर, मैं के न्यू चाहूँ मेरे भाई का घर उजड़ जा, मन्नै तो बस कही सै, इब तू बता दे, तन्नै भुंडी लागती हो तो ले चली जाऊंगी मैं तो। न्यू क्यों बोलण लाग रही है और क्यों भुंडी लागेगी तू? मेरी बेटी है, दाहू रह अपणे राजी राजी, और चिंता छोड़ दे, उस बटेऊ कै अकल लाग जाएगी। और सब्जी तो गई बण, और घणा बोलणा आ गया तन्नै। के हो गया? के होगा? माँ तै क्यों ली तू? मन्नै माँ तै के कह दी? मैं ना बनाऊं रोटी। मन्नै इसी किमे बात ना कही, मन्नै सिर्फ नू कही थी, माँ मेरे पे पकवान ना बणै, रोटी सब्जी तो कौन बनावै? तेरा बाप बनावै? तो एक बात बताओ, काम लाग रही थी मैं पहले तै, माँ भी बना सकै जैसा ही छोटा मोटा। क्यों? माँ क्यों बनावेगी? तू क्या करेगी अड़ै? थम चिल्ला क्या बात पर रहे हो, पहले तो नू बताओ। क्यों ना चिल्लाऊं मैं? तेरी पूजा करूं? तू गलत बोलै तो भी। मन्नै बेरा अपनी बेबे अर अपनी माँ धोरै तो उठ के आए होगे। तो फिर क्या होया? हाँ, तो जद तो ये जबान आ रही है। तो बेरा पट्या। अच्छा, मेरी सच्चाई का तो बड़ा जल्दी बेरा पट गया, और थारी बेबे वाली हकीकत का इब तक ना बेरा पट्या के थमनै? तेरै जोर ए नू पड़ रहा है, वो आगी इसलिए। मेरै किमे जोर ना पड़ रहा। दाऊ जोर पड़ रहा है, नू बेरा दो रोटी बनानी पड़ेगी। बाहण बेटियां नै सब देख के राजी हो हैं। पर तू कोनी, तू कोनी राजी। थमनै तो बातें उल्टी करनी है। और उसका घर बसाण की क्यों ना सोचते? अच्छा। थारे माँ बाबू तो ना सोचै, उसकी तो बेटी तेरै मारूं, तू क्या करेगी? कौन कर रहा है मारपीट? तू बता ना, तेरै मारूं, तू क्या करेगी? अच्छा, मेरे तै नू बताओ, थमनै उसका हुलिया देख के लागै है अक उसके गैल किसे नै मारपीट करी है? हुलिया देख के तेरा भी ना लगता? के ना लगता? जो तू बताया करती। मेरी बात सुनो, ये उल्टी बात करने की तो जरूरत है ना। आई बात समझ में? अगली के घर नै क्यों जाओ ना, जाण क्यों ना देंदी? सौ बात, एक बात, मेरी बात सुणे, वा तो आड़ै रहेगी। मेरे ऊपर चिल्लाने की जरूरत ना है। बता दी ना। सासू ससुरा नै भी दिया हुआ है। फिर तेरे घर पर आऊंगे। मेरी गलती ना है इसमें कोई। घर मेरा है, तेरा नहीं। अपना काम तै काम रखा कर। तो भलाई की बात कहनी भी बुरा है। हाँ, अपना देख ले किसकी भलाई, किसकी नहीं। आंटी, वो क्यों ना आते बाबू नै? ना तो नीचे कर ले। ना जाने की जरूरत। अब बेरा पाट गया मन्नै तेरा, तू पक्का बोल दी पीछे तै भी। बेरा पट गया ना? सही बोले तू। बस तो फिर। आड़ै रहेगी वा। रखो ना, मैं कद नाटूं तो। मैं तेरे लास्ट को हूँ, जुबान ना बंद कर लिए। जबान भी बंद कर लियूं, गलत नै गलत भी ना कहूँ, 100 बार कहूंगी मैं तो, तेरे घर के गलत है तो। बस, बस तू रहण दे, रहण दे, रहण दे। लुगाई के मार दिया, भीत का मार दिया। और बता दिया। कसर क्यों छोड़े है? चुप हो जा। बस यो ही घमंड था, आज यो भी तोड़ दिया तूने। मैं बता दी देता है, और भी लग जाएंगे। इतनी भी सही कोन्या तेरी बेबे। मेरी सुन, जितना नीचे करा। मेरै हाथ लगाने की जरूरत ना है, आई बात समझ में? तू और खाओगी। घटिया आदमी। बस, बता दी ना, उस छोरी तै कह दी ना, फिर बताऊंगा तन्नै घटिया कौन है। मैं क्यों कहूंगी कि मैं? तो हाथ धुआ दो और बैठा लो रे। काम कर ले अपना। हेलो। राम राम। ठीक है माँ? हाँ, मैं तो ठीक सूं, तू सुणा। डिम्पल तो आ रही है माँ। काल इतनी बड्डी बात होगी माँ, मैं बस नुए फोन ना करया। बेरा है, मन्नै तो उनतै इसी किमे कही भी कोनी। मन्नै सिर्फ नू कही, हाँ, कि ये गलत बात है भाई, दूसरे दिन डिम्पल नू आ जा झोला ठाके, तो थम अपणी बेबे नै समझाओ। जै या ना मानती तो आगल्यां तै तो बात करो। क्यों वा जब भी आवै ना माँ, तो नू कहेगी भाई, बाबू, ना तो आगल्यां धोरै फोन करण की जरूरत अर ना उननै समझाण की जरूरत। तो इसका मतलब गलती फेर इसकी होई ना, उनकी गलती होवै तो डिम्पल बात करवावै उनतै। ठीक कह रही हूँ माँ मैं? बस ये बोलने थे माँ मेरे पक्ष में, यही चीज़ तो बर्दाश्त ना हुई, दोनों माँ बेटियां का भड़का दिया। अर फिर मैं रसोई में काम लाग रही थी, सीधे आके इतने थपेड़े मारे, बस बूझे ना। ना ना माँ, थमनै आण की जरूरत कोनी, ठीक सै, मार दिए तो मार दिए, कोई बात ना। मैं भी छोह में थोड़ी उल्टी सुल्टी बोल गई थी, फिर इब करूँ के माँ, नू बता। मैं बात करूँ बटेऊ गैल्यां? माँ, बात करण ताईं साफ नाट रहा है, वो भी अर उसका बाबू भी, कि इस घर में तो फोन नहीं जाणा चाहिए उनके धोरै, तो मैं किस तरह बात कर ल्यूँ? माँ, फोन पे बात करेगा, क्यों ना बेरा पटेगा? या बात भी ठीक है माँ, बात करूंगी जद तो सच्चाई बेरा लागेगा कि इसकी के गलती है और उनकी के गलती है। ठीक सै तो माँ, मैं बटेऊ गैल्या बात करूँ। ठीक सै, ठीक है माँ, मन्नै बटेऊ गैल्या बात करनी चाहिए। वे बतावैंगे अक बात के है। अर जद्दे इस घर तै जागी, जद्दे बसा पाओगी, नू तो या उजाड़ देगी ढूंढ नै। अच्छा, तो या प्लानिंग है इसकी। इब या उठै फोन मिला के बात करेगी। जै इसनै उठै बात कर ली, तो इसनै सारी बातां का बेरा पाट जाएगा। अर फिर मन्नै इस घर तै निकालेगी या। ना, ना, मैं मेरे घर तै ना जाऊँ, तो किमे न किमे जुगाड़ करना पड़ेगा। भाई बड़ी। मेरी बात सुण। हाँ। नू चुप बैठी कई दिन बात बनेगी? इब ना तो थम उनतै बात करदे, ना अगले का किमे फोन मैसेज आंदा। इब तड़कै मेरी बात सुण, जे छोरी का तलाक भी करावांगे, तो भी बात तो करनी ही पड़ेगी। बिना बात करी तो वो काम भी कोनी बणे। थम के चाहो हो, या छोरी मर जाए के? हैं? क्यां तै उस गंद में भेजण लाग रहे हो? पैंडा छुटवाओ ना इसका। अरे मैं भेजण की कोनी कहंदा, पैंडा भी तो जिब्बे छुटेगा जिब बात तो करनी पड़ेगी बैठ के नै। तो जब उननै ना पड़ी तो हम क्यों करां? थारे दिमाग में भरया के सै, मेरे या समझ में कोनी आंदी। भले उननै ना करे तो हम क्यों करां? बिना बात करे बिना किसी समस्या का समाधान कोनी होंदा। एक बात बताऊं? उननै अपनी गलती का एहसास ए कोनी। अगर एहसास होता ना, तो वो बात करते। तो फिर ठीक। तो फिर के करां? तू बता दे। मेरी छोरी ये घर नै बैठी है, ठीक? घर में दिक्कत कोनी, भारी कोनी हो रही मन्नै या छोरी। अरे छोरी माँ बाप नै भारी कोनी होंदी, गाम नै भारी होया करे। और कई दिन बिठा के रखेगी उरै? तो जब आगले बात करके राजी नहीं, किस तै बात करोगे? आगले भी तो किमे पैर ठावें। तेरी छोरी का समाधान तन्नै करना होगा, अगले नै के दिक्कत सै? समाधान यो है तो फिर तलाक दुआ दो। तो तलाक भी तो बैठ के बात होंगी जिब्बे होगा, अक सीधा ही तलाक दुआ दे नू ए। हाँ तो कर लो फिर, मर्द माणस ए करया करे, मैं थोड़ी जाऊंगी। तो तन्नै कौन कह सै जाण की? मैं तो नू कहूँ सूं, लेकिन घर में बातचीत तो हो, जाना तो पड़ेगा, जिब्बे बात बनेगी किमे। पहला फोन कर ले उनतै। अच्छा। हाँ, कदे जाती उरै बेइज्जती कर दे थारी। बेइज्जती तो हो ही रही सै, जिब छोरी म्हारे घर में बैठी सै तो और म्हारी इज्जत बन रही सै। इसी बात करी जब ले कदे बेइज्जती कर दें अगले। अगले के बेइज्जती करेंगे? जिसकी छोरी घर में बैठ जा ना, उस तै फालतू बेइज्जती कोनी होंदी आदमी की। तो थम ए कर लो बात, मैं ना लागूं उनके मुंह। मैं तन्नै मुंह लागण की ना कहंदा, बात तो हम आप कर लेंगे। अक्षय कित जा रहा है? अक्षय बाहर नै जा रहे हैं। ठीक सै, अक्षय आ जा ना जिब मैं उधर भेज दियूँ उसनै, और जो सै उनतै बात कर लेंगे बैठ के ना। ठीक सै। और फिर एक दिन जाके ना, जो भी बातचीत होंगी, करके ना समाधान और अपना नसीब। मन्नै कहण लाग रहे हैं, उनके घर में भी लुगाई है, इसकी सासू कोनी है। जितनी चिंता छोरी आले नै होया करे, इतनी छोरे आले नै कोनी होंदी। बेइज्जती छोरी आले की हो है, छोरे आले की नहीं। न्यू तो ये सारी बात कहण की होवे है, छोरा की भी इतनी इज्जत होवे है जितनी छोरी की होवे है। अरे कहण की कोनी होंदी। हाँ। समाज में देख के चलना पड़े से। छोरी में तो चाहे किमे खोट ना हो ना, तो भी जो से लोग बड़ी बड़ी बात बना दे हैं, और छोरे आले में चाहे 100 ऐब हो, तो भी कोई कहनिया कोनी। हाँ, ठीक से, तो कर लियो फिर बात। ठीक से, जा। हाँ। रोटी टुका देख ले बनाया सै के, और अक्षय आओ जी मैं उधर भेजिए उसने। भेज दूंगी। करांगे आज बात, और नू बैठी काम कोनी चल्या करे, बात तो करनी ही पड़ेगी उनते। Our new तो घर ने चाहे कई साल बिठाई रखो छोरी ने, नू के बात बने है। इनकी और तो चाहे किमे और चाहे ना हो। भाई। डिम्पल। मन्ने तो इब बेरा पाट्या अक मेरा ढूंढ क्यों ना बस रहा। क्यों, क्या हो गया? वा बसण ना देती तेरी लुगाई। ये उसने क्या कर दिया? के कर दिया? फोन पे बतलाण लाग रही थी उसके गेले। न्यू तो नहीं, फोन आया है तो मेरे ते ल्या के देवे, खुद गप्पे मारण लाग रही है कूण में बड़ी बड़ी। किस गेल रे? तेरा जीजा गेल। वा बतलावे है? और के? अर तू तो के यकीन करेगा, तन्ने तो तेरी लुगाई अच्छी लागे है, भाण अच्छी ना लागती। पहली बात तो मेरे या समझ ना आंदी, वा उसते बात क्यों करेगी? देख, कदे अपनी माँ ते करती हो वा? किसी बात करे भाई, मैं बावली सूं के, नाज कोनी खाती के? और वो भी कई बार सुन ली मैंने वा उसते बात करती। पहले तो मेरा यकीन ना होया, पर मेरे इब जच गई भाई, के चक्कर चाल रहा उन दोनों का। शर्म ना आती इसने, देख ले। तो तन्ने मेरे ते पहले क्यों ना बताई फिर? भाई, किस मुंह ते बताती, तू मानने भी है किसे की? और वो भी लगा ले बात करती हो, राजी खुशी करती हो, के बेरा? अच्छा भाई, राजी खुशी बतलावे तो सबके स्यामी बतलावे, एकली ना बात करे घुट घुट के। देख ले, इब्बी भी कोनी मानने ना तू मेरी बात तो। ठीक से, मैं कहूँ उन्हें, क्या मतलब बना उसका? देख ले तो दादी बन रही है। हाजमोला भी खत्म हो गए। क्या हो गया? किमे ना। कित जा रहे थे तुम? क्या हो गया? देखियो। क्या देखूं? नंबर किसका है यो? बटेऊ का नंबर है। तू बात क्या करे? तो मैंने तो डिम्पल के बारे में बात करी थी। तू दादी लग रही है की? दादी ना लाग रही, पर हम कोई बात ना कर रहे थे, तो मैं सोची कम से कम बात का तो बेरा पाटे। तो इबे भी झूठ बोला है। झूठ? ना, तू इबे भी झूठ बोला है। शर्म कर ले थोड़ी बहुत। पर मन्ने क्या झूठ बोल दी? मैं बताऊं, बात करी। बोल ना। नहीं, मेरा हाथ तो छोड़। क्यों ना अक्षय यो? अरे, इससे तो पूछो, इन्हें क्या करे, क्या नहीं? अरे इसने क्या पूछा? तू भी बता दे, क्या कर दिया इसने? पूरा कुणबा उसते बात नहीं करता, उस बटेऊ ते छुप छुप के बात करे या। ना माँ। तो ये ना, ना तभी। बस। तो ये झूठ बोल बेटी? बाबू, मैंने बात तो करी थी, पर मैंने डिम्पल के बारे में बात करी थी। मैं खुद क्यों बतलाऊंगी? नू बताओ, आज तो पहले कदे बात ना करी। तो सारी बात छोड़, तने फोन मिलाया क्यों? तो क्या हो गया फिर? रिश्तेदार था और मैं फोन ना कर सकती के? तू मिलाओगी फोन और मर गए? तो थमने तो गांठ बांध ली बात, अक इसका उजाड़ना है, बसाना कोनी। अरे तो बताई। थम बात कर। सारी बात छोड़, मन्ने तू नू बता, जब सारा कुणबा बात नहीं करता, तो तू सारे में बड़ी बन रही के, जो तू बात करे उसते? बाबू, तो इससे क्या बुझे है? साफ दिखा है, गलत है। हाँ, मैं तो गलत हूँ है, क्योंकि मैं थारी ढाल गलत का साथ कोन दे रही। तो बेटी, मन्ने तेरे ते या उम्मीद भी नहीं थी, अक तू म्हारे बीच में रह के नहीं ये काम करेगी। बाबू, मैंने किम्मे गलत ना करा, ना मैंने उन ते कोई उल्टी बात करी। ये दिखण लाग रही, तू मेरी बेटी की जिंदगी खराब करने लग रही। अरे, एक बात बता, मेरा आगे तो जिक्रा भी ना आया, अक उसका फोन आने वाला है। फोन तो मन्ने करया था, उसका फोन क्यों आओगा? अच्छा। वे तो फोन जद करेंगे ना, जब उनकी कोई गलती होगी। आपां ने बेरा पाट गया, ये बात क्यूकर कर पाओगी? थम किसी बात करण लाग रहे हो? ना। आज मैं गलत? नू तो तू बड़ी समझदारी की बात करे है, और काम तेरे ही से। माँ, तू भी इनमें होगी। बेटी, इनमें उनमें बात कैसे दिखण लाग रही? मैं बता ना, पूरा कुणबा तो हमने बात करनी छोड़ रखी। बाबू, जब किसी की चोरी पकड़ी जाना है, वो सफाई देगा, ये सारी इसकी झूठ है। हाँ, मैं तो झूठी हो ही गई आज, पर एक बात बता दूं, जो सच में झूठ बोलण लाग रहा है ना, उसकी झूठ घणे दिन चलण ना गी। सच्चाई एक ना एक दिन सामने आवेगी, फिर कुण से कूणा में बड़ेगी। इसने क्या कहा है? अपने कान देख। वो तो इसने भी बेरा है, मैं इससे के कहूँ और के ना। हाँ, बेरा लाग गया मन्ने, के चावे है तू? तन्ने तो बेरा लाग गया, पर इब तेरे घर क्यां ना बेरा लाग गया है। अब तू के करण लाग रही है? इन्हें चुप कर दे। बेटी, ये न्यू चाहे है इस घर ते चली जा। शुरू तो इसके पाछे लाग रही, छोड़ इसे। बाबू, जब पाछे भी लाग रही हूँ, तो या कुंवारी कोनी, ब्याही थ्याही है, और इसके खुद के घर नहीं भेजण ना पाछे लाग रही हूँ इसका। तो यो भी इसका घर से, यो इसका घर कोनी के? देख, कति ये शर्म। इसके माँ बाप है, इसका भाई है, अपना आप देखें क्या करना है। तू अपने काम तै काम रख आगे तै। अरे एक बात बता भाभी, उरे तो तन्ने किसे की शर्म राखी कोनी, उड़े तू किस तै बात करे थी, हैं? नणदेऊ तै, उसके माँ बाप कोनी के? इसी बात करने वाली थी तो उन तै बात करती तू। उनने बात करवाई है कोनी, मन्ने तो तेरे साथ दूसरे की बात करने फोन करा था। होगा वो, जब तू चाहवे कोनी। इससे क्यों बात करे है? परदेसी नहीं। अच्छा, मैं तो ना चाहूँ उनतै बात करना, पर तू आंदी है सब तै पहले या बात क्यों करया करे कि उनके धोरै फोन नहीं करोगे? जै इसी साफ सुथरी है तू, तो बात करवाया कर उनतै। तो मेरा बाबू देखेगा किस तै कद बात करनी है। चुप हो जा, बहुत बोल ली है। और टेम आओगा ना, जिब हम आप बात कर लेंगे। टेम आओगा ना जब तो वे बात करेंगे बाबू, थम तो बात करण के लायक रहोगे कोन्या। क्यों, थारी बेटी ने छोड़ ही कोनी राखे इस लायक तो। गलती में होके बोला है। कती ये शर्म तार के धर दी। न्यूए ना देखे मेरे स्यामी कौन खड़ा है, बिना पल्लू के खड़ी, बता। पहले तो या छोरी छोरी के पाछे पड़ी रहा करती, अरे इब तो इसने कती शर्म तार के धर दी। इसके शर्म ए कोनी अक मैं किसके आगे के बोलूं हूँ। बाबू, थम अपना क्यों दिमाग खराब करो हो? सारी बिघन की जड़ वा है। तो ठीक सै, ये फोन ना दे दिए उसके हाथ में। हाथ दूंगा उसने मैं फोन ही पे। हाँ, फोन ना दी, ठीक सै, कर लो काम। माँ, हाँ। चाय बना ल्याऊं के थारे खातर? लिया है। सिर में दर्द कर दिया। वा क्यों बूझेगी? उसने जरूरत भी के है बूझने की? बता, मैं तो नू सोचूं, या बहू तो थी जिसी थी, बटेऊ ने भी शर्म कोनी आई के? इतनी बात करे वो इसते। जा उसके शर्म हुआ ना, तो क्यों छोरी गेली मारपीट करा? बात तो ठीक कहो सो। अरे माँ, देख लिया ना थमने, हो गया ना दूध का दूध और पानी का पानी। हो रे, बेरा नी कौन सी घड़ी में म्हारे वो पल्ला पड़या था बटेऊ। ये सारे कर्म इस बहू ने करवा रखे, मन्ने ढंग इसा लागे है। और के माँ, अपना खोटा सिक्का हो ना, जब दूसरा में कमी ना काढ्या करे। बटेऊ में के दोष काढां? सही कह है, हम तो घर में ही सांप पालां थे। Our new बता, लुगाई ने तो सौ सोचनी चाहिए, घर बीध की। अर ऊं भी इसने उरे क्यां की कमी है? परिवार बढ़िया है, सारे मतलब चीज इसने मिलण लाग रही है, फिर भी इस तरह की कमी कोनी, जिब्बे तो ये काम करे हैं, जब कमी हुआ ना तो ये काम ए कोनी करा। और मेरे को तो कदे बताए। माँ, बाबू, रोटी घाल दूँ, रोटी बन गई। ना, हम कोनी खांदे रोटी, अब बना के ले आओगी डिम्पल। जा बेटी, तू बना लेगी। बाबू, मन्ने भी तो रोटी बना रखी है। ये तो कह दी ना बाबू ने, तेरे हाथ की रोटी ना खानी, तेरे सर पे क्यों चढ़ रही है? डिम्पल, तू तो चुप हो जा। मैं देख ले माँ, इबी भी कितनी बोल रही है यार। तो मेरी बेटी तै किमे नहीं कह देगी, रोटी के हम तेरे हाथ तै पानी भी ना पीवां। माँ, इसने शर्म ना आती है, खुद का तो उजाड़ के आई नहीं है और अपने भाई के पाछे पड़ गई। शर्म तो तन्ने आनी चाहिए, इसे बेकार काम करने लाग रही। ठीक सै माँ, जो थमने सोचना सोच रहे हो, पर कम से कम रोटी तो खा लो। कोन्या खानी। रोटी तो खावांगे, और के भूखे रवांगे? मैं बनाऊंगी रोटी, जब खावांगे। देखी ना। रोटी उन्हें खुआ दे दाब के, जो घर ना छोड़ना पड़े। तू जा है कि ना, जिस थाली में खावे उस में छेद करे है। देख ले माँ, इसकी जबान कितनी पैनी है, कैंची की जू तर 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 चाले जा, काम ना करे इतना या। श्याणा, मैं तो नू कहूँ हूँ, इसने काढ दो घर तै, या घर बसाण की ना सै। घर तै काढी भी ठीक कोनी, इसमें भी म्हारी बेइज्जती सै। अर नू कहेंगे छोरी तो घर में बैठी थी, अर बहू और काढ दी। और? सारा इल्जाम छोरी पे लग जाएगा, अक छोरी ने कढवा दी बहू। और के माँ, बाबू ठीक कह सै, इसके तो शर्म सै कोनी, पर हमने तो शर्म करनी पड़ेगी, पड़ी रहेगी एक कूण में, करेगी अपना अपना तो। और के? ले, रोटी बना ले दूँ थारे खातर। हाँ, जा बेटी, बना ले। बना ले, भुगतनी पड़ेगी, के करूँ। ठीक सै, कोई बात कोनी। वो कहा करें, बुरा जाम ज्या के बुरा आ ज्या। हाँ। ये बुरा आ गया तो वो ही भुगतना पड़ेगा। या तो है ही। ठीक सै, जा तू भी किमे करवा ले, वा छोरी एकली दुखी होगी। जा सूं। और के? बेटा, हाँ बाबू। टेंशन में रहने तै काम कोनी चले, किमे अपना काम धंधा भी कर ले। नू घर में पड़्या रहेगा, टेंशन दूनी बढ़ेगी। अरे एक बात और बताऊं, नू पड़्या रहेगा ना तो गर्मी और चढ़ेगी सिर में। बाहर जाएगा, काम करेगा, टेंशन खत्म होगी। कोना हो मेरे पे काम, मेरा दिमाग खराब रहेगा। तो नू दिमाग खराब करी काम चल रहा है के? बाबू, राम राम। राम राम। राम राम। आज किस तरह घर दिख गया? बस आ गया मैं, थम तो फोन फान ठांदे कोनी, ना करदे। फोन कोनी ठांदे? राम राम जी, मन्ने बुलाए हैं। तन्ने बुलाए हैं? हाँ। के बात है? इतनी तो बात करया करती, बुलाने भी लगी के? किसी बात करे सै? मैं आ कोनी सकदा के इस घर में? हक कोनी मेरा उरै आण का? तेरा हक ने डिम्पल ती सीमित था, लेकिन इब तू है ना, किते और हक जमाण का है। अक्षय, के बोलण लाग रहा है तू? मैं ठीक बोलूँ हूँ। बेटा, जो तू चाल चलन चाल रहा है ना, उसका हमने सारा बेरा पढ़ लिया है। बाबू, कम से कम अपनी उम्र का तो लिहाज कर ल्यो, के बोलण लाग रहे हो, के नहीं। जुबान संभाल के बात कर। हम तो उम्र का लिहाज कर लेंगे, अर तू, तन्ने कर ली किमे लिहाज? बटेऊ हैं ये इस घर के, इज्जत तै बात कर ल्यो। और नंद हमने ना सिखाओ इज्जत। अक्षय, उसके सिर पे क्यों चढ़ रहा है? जिसके सर पे चढ़ना चाहिए, उसके ना चढ़ते हम। तू कौन हो हमने बताने वाला? नणदेव जी अपनी मर्जी तै ना आए, मन्ने बुलाए हैं उरे। तो बुलाए हैं तो उरे म्हारी इज्जत खराब करने खातर बुलाए के तन्ने? अच्छा, अच्छा, इब तू करेगी फैसला इस घर में कौन आवे और कौन नहीं। मन्ने कोई अजनबी आदमी ना बुलाया, ना कोई बाहर का माणस बुलाया। अर एक बात बता दूं, ना मन्ने नणदोई जी उरे थारी बेबे ले जाण खातर बुलाया, मन्ने जो थारे दिमाग में गलत फितूर बड़ रहा है ना मेरे खातर, सिर्फ वो काढण ताईं बुलाया है। यो काढेगा इब? फितूर? प्रिया, के बात करण लाग रही, किसा फितूर? मेरी बात सुन, तेरी हिम्मत क्यूकर होगी उरे आण की, हैं? इतना बड़ा कांड कर दिया, फिर भी आ गया तू रे। कांड कर दिया? क्यां का कर दिया? बात जो है क्लियर बताओ ना मन्ने। मेरी बात सुन, पहले तो मेरी छोरी की जिंदगी खराब कर दी, अरे मेरे छोरे के पीछे पड़ रहा है तू। अक्षय, तेरे तै मन्ने के कह दिया भाई? नणदोई जी, मैं बताऊंगी थमने के बात है। उस दिन मैं थारे तै फोन पर बात करूं थी डिम्पल खातर, मैं तो थारे तै यही बूझूं थी कि थारे घर में के बात चल रही है, के ना। अर इन्ने उन बातां का गलत मतलब निकाल लिया। इनने तो के, इसे ने कही होगी जाके, अर इसने मैं ही कैरेक्टरलेस बता दी कि मेरा थारे गैल चक्कर चल रहा है। इब या बताओ, मैं क्यूकर साबित करूं अपना आप ने सही? अच्छा, इसलिए बुलाया तन्ने यो, दोनों मिलीभगत सै, इब हम इसकी मान लेंगे, अर फिर तू साफ हो जाएगी। मेरी बात सुन अक्षय, मेरी कोन्या मानने ने, मैं आज साबित करके दिखाऊंगा। अगर क्यों साबित करेगा तू? यो तो शुक्र है मेरे फोन में रिकॉर्डिंग होवे है, अर तू नू कह ने, मैं इसतै बात करया करदा, जितनी बार भी बात करी ने, हर बार की रिकॉर्डिंग है मेरे धोरे। अर ले, सुन ले, के बात करया करदा, ले। के है? के बाबू? अर मन्ने कोन बेरा था? डिम्पल ही झूठ बोल्या करती। अर थारे दिमाग में इतना गंद भर रहा है, या तो इसी ए है। हाँ ए, तन्ने शर्म कोनी आई बेटी? तू आपका तो उजाड़ आई, और उरा के तेरे भाई का घर भी उजाड़ने लगी, हैं? भाई, बापू, के करूं? भाई इसकी सिखाई में चाल रहा था, मैं सोची अपना कानी कर लेगी, फिर मेरे कानी बोलणिया कौन रहेगा? पर तन्ने बेबे यो ही रास्ता पाया। तो भाई सिखाई में चलता, भाई तो इसकी ही मानेगा, इसकी नहीं मानेगा, तन्ने बता फिर घर कुकर चलेगा? डिम्पल, मैं भी तेरी सिखाई में चाल सकूं था, जब तू ढंग से रहवै तो, पर ना, तन्ने तो लिकड़े तोड़न तै मतलब। गलती होगी जी, माफ कर दो, आगे तै गलती कोन करूं, और रोज रोज रूस के कोनी आऊं। तेरी या गलती है ना, दो घरां ने पाड़ देंदी। हाँ भाई, सारी गलती मेरी है। भाभी, तू भी मन्ने माफ कर दे। मेरी सहेली फोन करया करदी अक मैं तो ऐश में रहूं हूँ, आज बाजार में तै या चीज ल्याई हूँ, और मेरी सासू मन्ने न्यू राखे। बस मैं तो उनकी होड़ में चाल पड़ी थी, घर कानी तो देख्या ही कोनी। और उनकी होड़ में आके अपना घर का नाश कर दे, हैं? तन्ने आपका भी उजाड़या और उरा के भाई का उजाड़ने लगी। अरे बेटा, हम गलतफहमी के शिकार हो गए थे, हमने भी तू माफ कर दिए। थम हाथ ना जोड़ो, बड्डे हो। तो आपने कोशिश ना करी बीच में आके बात कर लिया? अक्षय, ये टाइम में कोन लाग्या, अरे ना मन्ने बात का बेरा था, के बात हो रही, के नहीं। ये तो कोशिश जब करेंगे ना, जब इनकी गलती होगी। जब थारी भाण खुद गलती कर करके उड़ै तै आण लाग रही है, तो ये क्यों कोशिश करेंगे? हमने के बेरा था, इन आंखां पट्टी सी बांधी। कई बार के हो है, आदमी की आंखां पट्टी बन जाए है, और जितना पट्टी नहीं खुले ना, इतना आदमी ना अच्छा भुंडा किम्मे कोन दिखता। बाबू, मन्ने तू भी माफ कर दे, राजी राजी अपने घर में रहूंगी, कदे ना आऊं रूस के ना। अरे बेटी प्रिया, तू भी मन्ने माफ कर दे। ना बाबू। हमने तो गलत इल्जाम लगाया।